फिर सांझ के नहीं मिलबो चढ़ खाए के तो चढ़ ले भर निशा ले। हाँ चल हवा भुला गई नहीं सका हो चलो थोड़ा और चल जाए एगो बाबा हवन पूछे के पूछ लो। ए बाबा लहरपुर के रह जाए। ए बाबा लहरपुर के रास्ता में जाए ए मर्द साहब बहिर के लारे बारो हम पूछत थे कि लहरपुर ये रास्ता में जाए तो गाय के हवन बोझात के ऐसा गाय नइखे देखले का त अरे 20,000 का 40,000 देवे तो नहीं भलो भाग रे बूढ़ावा साहब बहिर के लारे बारे चलो भागा बेकार से बतियावल बेकारे हवा। ए बूढ़ी कहाँ बारू हो खाए लिया बा भूख लगल बा। ली खाली बा जान करो हो और जा गैया चढ़ाओ तो ही और जो कहाँ का गए रहे का खिचड़ी में नीमक कम बा। अरे 20 का 40 देता हम सब तब ने बेचनी है तरकारियों में नीमक कम बा। रुका पता है जाके कहत हिया या के बेटी के खानो नहीं बनावे वाला रुक आज अगर हिसाब लेवत हिया बुढ़वा से सुन तारू हो खिचड़ी के बनैलक ह हम का जानी के केओ खरी ले गई लख। आ तरकारियों में नीमक कम बा। हम का जानी चलो खरी ले गई जाने ने मुसर ले गई हो। हां दोगली भर दिन खा के हगत रहला कौने करा काम बा खाना त है देख डंटावा मुंहे में घुसा दे हम खो भर दिन खा के पूर पूर पादत रहली है तकबो नु खेसरिया के भौजी त देखा डंटावा तोहरा गांव में घुसेर दे हम रे भैया अरे सुन रे ओए अरे है ना यार ए भाई अरे यार गजब हाल है खैलू के नहीं काती काला भैंस भैंस गरम नहीं खे गाभिन बिया ने बचाई ही तो पूछे ये बात झिंगुर मत के लइका ए बाबूआ तार बाबू केने बारो। अच्छा खुश रह ए बाबू हम पूछत थे कि तार बाबू कहाँ बारन। अच्छा तू खुश रह आई खुश रह पूछाई थी कि तोर बाबू के ने आथुन बाबू चिलात काहे बारा कोनो बहिरिया हम बोली में तो बाबू कहती तोर बाबू कहाँ अरे हमरा लड़का कौन मारता रे अरे हमरा लड़का कौन मारता रे अरे मर दे तू मार के बारा हो तोर लड़का के अगुआ लेके आइल है हैं और तोहर लड़का के अगुआ लेके आइल है हमारा लड़का के अगुआ अच्छा बड़ा मार के सबके बिछैले जो बोरे नाश्ता ले आप जो आई बैठी हां बैठी तो मार के पलड़ा देला लोग हमनी आओ रे तू आओ बैठा लोग
सब ठीक है। हां झोपड़ी बाबा ला बाबू अरे सरवा तोरा के कहली नाश्ता लेवे तो तू लाठी लेके अइले ह एगो और नहीं बस रहे दी बहुत बात ना काफी बा लेके आओ नहीं रहे दी काफी बा बाप रे बाप बैठी अपना काफी बा बैठी लड़का के बोलाई बैठे लड़का के बोलाई काफी बा लड़का के बोलाई अरे लड़का के बोलावल जाओ लइका हाँ लड़का के बोलावो ई काफी बा हमनी बात ना चाहिए अब नाश्ता कइले ह नाश्ता नाश्ता कइलो बैठ जाओ ले बैठाओ लड़का के तो बाबू तोहर नाम का बा लड़की न बाबू देखी है अरे पूछई थी कि तोहर नाम का बा नाम बाबू जानिए घर में शादी रिश्ता का अरे तोहर नाम कोची बा नाम लंबू महतो हमर लार के लंबू महतो बित्ता भर के देखे में वाला लंबू महतो तो हम जनैत रहे सब सारा बाबू चल चल भाग चल भाग सब सारा बाबू है अपन तो तो नहीं हो जाई